सभे के झारखंडी जोहार करो हियोन। और आज एक वीडियो फिर से लेके आयल हियोन सोंध माटी कर, जेकर लिखवैया लगथिन डॉक्टर विनोद कुमार। और एकर पांचवा कहानी के एमसीक्यू लेकर आयल हियोन, जे तोहन के उम्मीद करो हियोन कि बहुत पसंद अयतौन। और जे जेबे कहानी पढ़ले हा वो जे बनेबा ये एमसीक्यू के देखबा तो और भी कहानी एकदम दिमाग में पोस्टर जैसन छप जीतौन। तो ये कहानी के नाम लगे अजवायर भौजी के बेंडाइल चेंगा। तो एकर मतलब तोहनी समझे थबा, अजवायर के मतलब है कि जे फुर्सत में बैठल रोहे, जेकर पास काम धंधा उतना ना रोहे, रो भी है तो फाँकी मार के बैठल रोहे, तो ओकरा हम अजवायर बोलो हिये, बोलल जा है, या फिर फुर्सत में। और बेड़ाइल के मतलब है कि जे खराब रोहे, ठीक ना रोहे है ने, जैसन होबे के चाहिए वैसन ना रोहे। चेंगा के मतलब है यहाँ छुआ बच्चा सब। तो चला हिने हुने के बात छोड़ के और हम इन बात करो ये आज के जे पहिल सवाल लगे ओकर जवाब फटाफट दहा और कोशिश करिया और देखिया कि तोहन ये कहानी पढ़ले है तो कितना प्रश्न के जवाब सही सही दिए पारो है। तो चला शुरू करो ये पहला सवाल के जवाब दहा। तो एकदम तो पहला सवाल के जवाब सवाल होन अजवायर भौजी के बेड़ाइल चेंगा के लिखवैया के लागे। तो अभी तो बताइए दिलियन तो इनके, तो एकदम तो बताइए तो बस सही सही जवाब। तो एकर सही जवाब होन डॉक्टर विनोद कुमार, है ना। अच्छा तो कमेंट बॉक्स में लिख के बताइया कि जो प्रोफेसर विनोद कुमार हथिन वो कहाँ रहवैया लगथिन, है ना, ये कहाँ के लगथिन, तो बताइए। तो चला दूसर क्वेश्चन की ओर बढ़ा। तो दूसर सवाल होन ई कहानी के मुख्य पात्र के लागे। तो देवर, भौजी, सुकना, कोई ना। तो देखा ई कहानी में जो मुख्य पात्र है वो भौजी है। कौन लगे? भौजी। तो है नी कहानी पढ़ले है तो जानिए लगा कि भौजी कौन हले से, है ना। तो चला तीसर क्वेश्चन के आंसर फटाफट दहा। तो भौजी के कई गो गीदर हलथिन, मतलब भौजी के कई गो बच्चा हले। तो हेन पढ़ले आबा कहानी तो अगर में देख ले आबा कि भौजी जो है एकदम इतना बाल बच्चा जन्माए कि एकदम पसपसाए दिले हले, है ना। तो एकर जवाब सही दा। तो कई हले एकर जे बच्चा हले उ कई हले 10 गो हले। कई गो? 10 गो। देखा ई तो रिकॉर्डे तोड़ दिले, 11 पैदा कर दिले तो क्रिकेटे टीम बन जीतले, है ने। तो 10 गो बच्चा हले। तो हेन बताइया। अच्छा दूसर सवाल यह लगो है ने कि कई बेटा और कई बेटी हले। चला तो दूसर सवाल के जवाब दहा तो एकदम फटाफट। दूसर सवाल होन अजवायर भौजी के कई गो बेटा और बेटी हले। तो आज बतावा ऑप्शन नंबर ए होन 8 गो बेटा और 2 गो बेटी, है ना। सभे बेटा हलथिन 5 गो बेटा और 5 बेटी, 2 बेटा और 8 बेटी। तो देखा एकर जो सही जवाब होन उ लगोन 8 गो बेटा और 2 गो बेटी। अच्छा कमेंट बॉक्स में लिख के बताइया तो कि बेटवा का नाम हले से, जे जेकर बारे में जिक्र करल गेले कहानी में वो बेटा का नाम हले, जे एकदम तातल धूप में ठटह गर्मी में एकदम झारल जा हले आम, है ना, कूदले चलो हले हिने होने, तनी ओकर नाम बताइए हमरा कमेंट बॉक्स में फटाक से लिख के। चला 5 क्वेश्चन के जवाब बतावा। तो ई कहानी में कौन अनपढ़ रहो है। तो बतावा ई कहानी में कौन अनपढ़ रहो है। तो ई कहानी में जे भाभी जी रहथिन भौजी वो अनपढ़ रहथिन, नहीं ने, अंगूठा छाप ओकरा जे ठेपा मार बोलल जाए, तो ठेपा मार रहथिन। और यह खातिर ठेपा मार रहे कारण अपन एक तो 10 गो बाल बच्चा पैदा कर दो है और ओकरा पढ़ावो लिखावो ना है, शिक्षा ना दो है, वह खातिर सब हिने हुने कूदल चलो हथिन और जिंदगी खराब हो है ने। तो बाद में तो लेखक जी समझावो हथिन तो तनी समझ में आवो है ने। चला आगे बढ़ो ये फिर। हाँ तो 5 क्वेश्चन के आंसर तो हाँ बता दिलियन। छठा चला, छठा का लगे? छठा होन अजवायर भौजी के पति का करो हले। बतावा जे अजवायर भौजी हले ओकर पति का करो हले। ए मजदूरी पेशकार हले, वकील हले, कुछ नहीं। तो देखा तो कहानी पढ़ले है तो जानिए लगा ला कि हले पेशकार हले, है ना, मैट्रिक पास करके और पेशकार बन गए हले, है ना, कोर्ट में। चला तो 7 क्वेश्चन के जवाब दहा। तो अजवायर भौजी के बेड़ाइल छेंगा कौन कहानी कर संग्रह लागे। बतावा। जे अजवायर भौजी के बेड़ाइल चेंगा है कौन कहानी के संग्रह लगे? तो ई सोंध माटी के संग्रह लगे। कौन माटी के? सोंध माटी के, है ना। चला अच्छा, सोंध के मतलब का हुए तनी बताइए हमरा कमेंट बॉक्स में लिख के। चला 8 क्वेश्चन के जवाब दहा। तो ई कहानी में लेखक और भौजी में का संबंध हलै? तो ई कहानी में लेखक और भौजी के का संबंध हलै? तो देवर और भौजी के, पति और पत्नी के, बेटा और माँ के, कुछ नहीं। तो एकर में हलै देवर और भौजी के। तो ये जे जवाब हो जतो ना एकदम सही हो जतो। 9 क्वेश्चन के आंसर दहा। तो क्वेश्चन होन ई कहानी में अजवायर भौजी के पति कितना पढ़ल हलथिन? अभी तो बता दिलियन। देखा अगर ध्यान से सुनबा वीडियो तो ऐसे ही तो जान जीवा। हाँ, तो एकर 20 सही जवाब हो जतन का मैट्रिक पास हलै। कौन पास हलै? मैट्रिक पास, फेल मत कर दिया। हाँ, 10 क्वेश्चन के आंसर दहा तो फटाफट। कौन तातल रोइद में आम झारे गेल हलै? इहो बता दिलियन। कौन तातल रोइद में जे ठहठह गर्मी में आम झारे चल जा हलै पढ़ाई लिखाई छोड़ के? बतावा। सुकना, सुमा, सुनाम, टुकना। तो देखा ओकर नाम हलै टुकना। एक जे बेटा के यहाँ नाम दर्शावल गेल है टुकना, वो बड़ी राड किस्म के हलै और का करो हलै पढ़े लिखे छोड़ के और धूप में कूदल चलो हलै, एकदम ठहठह धूप में रोइद में कूदल चलो हलै और आम झाड़ले जा हलै, कखनो मछली मारे जा हलै, कखनो कुछ करो हलै, है ना। चला 11 क्वेश्चन के जवाब दहा। तो हियाँ अजवायर के मतलब का है? वो है अजवायर के मतलब का हो है? फुर्सत में, कोई काम ना है, खाली समय में, इस सबले लगे। तो देखा इस सबले लगे, है ना। एकर जवाब तो सबे हो जितोन, है ना। फुर्सत में रहे, जेकर कोई काम ना रहे, खाली समय में बैठल रहे, तो ओकरे ना अजवायर बोलल गेल है। अच्छा 12 क्वेश्चन के सही जवाब दहा। तो ई कहानी में बेड़ाइल के अर्थ का लागे? बेड़ाइल के मतलब हो है खराब, है ना। सुंदर मत बना दिए ओकरा, बेड़ाइल के मतलब हो है खराब। तो ये जवाब सही हो तो। चला 13 के जवाब दहा। तो यहाँ ई कहानी के परिवारे कई गो लोग हलथिन। ई कहानी के परिवार के कई गो लोग हलथिन? तो 10 गो, 12 गो, 13 गो, कई हलथिन। तो सबके मिलाए के कई जा हो जा है। 10 गो तो बाल बच्चा हलथिन, 8 गो बेटा और 2 बेटी और 2 गो अपने हलथिन पति पत्नी, तो हो गलथिन कई गो 12 गो। अब सोच लहा अगर आज के समय में 12 गो बाल बच्चा रहता है तो कैसे घर चलते? तो भीखे मांगे के नहीं नौबत आई और बढ़िया से पढ़ाई लिखाई भी ना होते। तो देखा इसीलिए अनपढ़ नहीं रहे के चाहिए, पढ़ल लिखल रहे से। कहानी के उद्देश्य वही समझावल गेल है कि पढ़ल लिखल रहल से का होए, परिवार सुधरो है, समाज में इज्जत मिलो है और तनी जिंदगी जे है जिंदगी सुधरो है ना। तो चला 14 क्वेश्चन के आंसर बतावा। तो 14 क्वेश्चन के आंसर 14 का बोलो है के आपन गीदर छुआ सबके बेड़ाई दिले हले। कौन बेड़ाई दिले हले? तो ई जे भौजी हलथिन उ बेड़ाई दिले हलथिन। नहीं आपने सजे समरे पर ध्यान दो हले और बाल बच्चा पर ध्यान ही नहीं दो हले, सब जैसन तैसन इधर उधर घोलटाइल चलो हलथिन, है ना। ने कोई नहा भी नहलथिन, हिने हुने ने कपड़ा पहने के ढंग से कुछ व्यवस्थे नहीं रोहले। तो ई भौजी अपन रोहलथिन चाक चौबंद में अपन ध्यान दोलथिन खाली समारे के। तो चला 13 क्वेश्चन के जवाब दहा। तो 13 कौन की नहीं 15 क्वेश्चन के जवाब दहा। तो ई कहानी में भौजिक बेटा के नाम हलै। तो भौजिक बेटा का नाम हलै? ई कहानी में भौजिक बेटा का नाम हलै, का नाम हलै? टुकना। का नाम हलै? टुकना। तो एकर सही जवाब हो जतन टुकना। चला आगे बतावा। तो भौजिक बेटी के नाम हलै। तो भौजिक बेटी का नाम हलै? सुमा, कुना, ई दुयो कोई नहीं। तो देखा ई कर में ऐसे भी कहानी में बोलल गेल है सुमा नाम हलै और कुना नाम हलै, तो ई दुयो हो जतन। सही जवाब को क्या हो जतन? दुयो, सी। चला तो 17 कर सवाल के जवाब दहा। तो एकदम फटाफट सटासट बिना देर कर ले दहा। तो एकदम जवाब एगो माई के लाल के हलै, है ने। लेखक जब बोलथिन एगो माई के लाल है तो बताना हन कि एगो माई के लाल के हलै जे टहटह रोइद में हिंदे हुंदे घूमल चलो हलै। कौन हलै? तो उ हलै टुकना। टुकना जे हलै बहुत एकदम राड जैसन हलै और गोट्टे घूमल चलो हलै एकदम, है ने। धूप के धूप नहीं समझो हलै, टुकना हलै। हाँ, 18 के बतावा तो ई कहानी में लेबदा के अर्थ का हेवे है? तो लेबदा के मतलब का होवो है बताना हो। लेबदा के मतलब लोहा होवो है, डंडा होवो है, पत्थल होवो है, टांगी होवो है। तो एकर में होवो है डंडा। देखा तुहिन कभी आमुन जामुन है ने या फिर केंद कोचा आम उम झारले हवा महुआ हुआ तो तुहिन के पता हतोन कि लेबदस कैसन मारल जा है और लेबदस मारे के बाद झड़ो है तो बढ़िया से डंडा बनाए के एक मजबूत वाला झाड़े से सब झड़ जाए, तो ओकरे हमिन बोलो हिये लेबदा बोलल जा है खोरठा में ने। तो चला 19 के जवाब दहा तो एकदम सटा सेट दहा तो बिना देर कर ले दहा तो आम के घुमोरी बनाए के बड़ी चाव से खा हलै उ कौन हलै, है ना। कौन बनावो हलै आम के घुमोरी? तो उ बनावो हलै भाभी और एकर बेटवा जे हलै टुकना, उ लाइन के दो हलै, है ना, टहटह गर्मी में। चला 20 सवाल के जवाब दहा तो अजवायर भौजी के बोर्ड बेटी के मुड़ में का पसपसाई गेल हलै, है ना। बतावा कि जे अजवायर भौजी हलै ओकर बेटी के मुड़ में, मुड़ मतलब माथा में का पसपसाई गेल हलै? तो तुहिन जान लगला कीड़ा हलै कि ढीला हलै कि चोया हलै कि सबले हलै। तो तुहिन जानिए लगला कि नहा ना हलै, है ना, जल्दी तो का हो गेल ढीला हो गेल। ढीला जे हलथिन एकदम पसपसाए गेल हलथिन, है ने। पसपसाए गेल हलथिन मतलब ढेरे हो गेल हलथिन एकदम खूब पूरा मुड़िया छाड़ देले हलथिन। चला तो आगे बतावा 21 कर जवाब दहा तो अजवायर भौजी के बोर्ड बेटी के का नाम हलै? हाँ, ई जवाब में एकदम ई सवाल में दम होना। बतावा तनी का नाम हलै? तो कुना हलै, सुमा हलै, टुकनी हलै और फुकनी हलै। तो देखा एकर जे बेड बेटी हलै ओकर नाम हलै सुमा। का नाम हलै? सुमा। चला हाँ 22 जवाब के 22 के एकदम जवाब दहा तो सवाल के ई कहानी में कौन बेटी के गोड़ फाट के छितराई गेल हलै? मतलब ई कहानी में एक छोट बेटी जे हलै ओकर गोड़ फाट के का हो गेल हलै? हैं, छितराई गेल हलै ने। तो कौन बेटी के? तो छोट बेटी के। जे छोट बेटी हलै ओकर गोड़ जे हलै फाट के और छितराई गेल हलै छोट बेटी के। कौन बेटी के? छोट बेटी के। तो चला दूसर आगे बढ़ो। 23 नंबर कौन ई कहानी में अपन घर द्वार साफ सुथरा नाय रखो हलै? तो कौन नाय रखो हलै? ई जे भौजी हलथिन ने यह नाय रखो हलथिन। आपन सजे संवरे तो फुर्सत नाय मिलो हलै, है ने। और जे समय मिलो हलै ओकर में का करो हलथिन? हिंदे हुंदे, है ने, खाली हिंदे हुंदे बैठल चलो हलथिन और कुछ करबे न करो हलथिन। तो भौजी हलै साफ सुथरा तो रखना ना हलै। 24 के सवाल के जवाब दहा तो का लगे ई कहानी में कई गो भौजी के छुआ स्कूल जा हलथिन, है ना। बताना हन कि कहानी में भौजी के कई गो छुआ स्कूल जा हलथिन। 8 गो, सब, कोई नाय, दुइयो। तो देखा केकरो स्कूल ना भेजो हलै जे भाभी हलथिन से केकरो स्कूल ना भेजो हलथिन। इसीलिए न बोलल गेलै ई कहानी में कि अजवायर भौजी के बेड़ाइल चेंगा, सबके बेड़ाई दे रहे। कौन? ई जे भौजी हलथिन से सबके बेड़ाई के रख दे रहलथिन। हाँ 25 के सवाल के जवाब दहा तो ई कहानी में केकरा पैसा कमाई के निशा चढ़ गेल हलै? केकर नशा चढ़ गेल हलै? तो ई जे दादा हलथिन ने ओकर नशा चढ़ गेल हलै और बाल बच्चा तो ध्याने नहीं देवलथिन कि आम चुने जा हलै, आम झारे जा हलै, कि मांस मछली के चक्कर में रह हलै, कि हिंदे हुंदे घूमल चलो हलै, से वो ध्याने नहीं दो हलै। अपन पेशकारी में लगल हलै, पैसा कमाए में नशा चढ़ गेल हलै। तो चला 26 का जवाब दहा तो जब लेखक पढ़ाई और लिखाई कर बात करो है तब के दबरल सियार जैसन करो है ने। जब लेखक समझावे के प्रयास करो है और पढ़ाई लिखाई के बात बोलो है तब दबरल सियार जैसन के करो है? कौन करो है? तो ई जे है ने दादा करो है दबरल सियार जैसन। कौन? दादा, है ना, जे भौजी के पति हलथिन महादेव। चला आगे 27 के जवाब दहा तो चेंगा के पहिल गुरु केकरा मानल गेल है ना? जे चेंगा होवथिन बाल बच्चा ओकरा केकरा पहिल गुरु मानल गेल है? तो शिक्षक के, हेडमास्टर के, माय और बाप के, दादा के। तो एकर में मानल गेल है माय और बाप के पहिल गुरु, है ना। ऐसे भी देखा पहिल गुरु माय और बापे होवो है ना। एक बच्चा अपन माँ बाप से ही पहले सीखो है कि का बोलना है, माय बोलना है कि बाप बोलना है कि चचा बोलना है कि नाना बोलना है, से कौन सीखो है? माइये बाप ने सिखावो है। चला आगे बतावा तनी बढ़िया से एकदम जल्दी जवाब दहा तो कौन कौन जवाब दो हथिन। तो केकर कॉलेज के पढ़ाई सिराय गेल हलै? तो केकर कॉलेज के पढ़ाई सिराय गेल हलै और तब आयल हलै वापस? तो ई हलै लेखक के जे पढ़ाई हलै जब सिराय गेलै तो वापस आवो है और फिर रास्ता में का देखो है, ई तोहिन के बताना हन कमेंट बॉक्स में लिख के। जब लेखक पढ़ाई पूरा करके घर आवो हथिन उस समय कौन महीना हलै? ए देखा ई जे सवाल होन ने हमरा तो लागो होन कि एकदम एग्जामुआ में डिट्टो भिड़ जितौन, तनी ध्यान दे दिया, ई जरूर एकदम बहुत जरूरी और हमरा तो बुझान बहुत इम्पोर्टेंट सवाल होन, भी आई होन, तो देख लिया। तो का कहल गेल है कि जब लेखक पढ़ाई पूरा करके घर आवो हथिन उस समय कौन महीना हलै? तो देखा उस समय हलै बैसाख के महीना। कौन महीना हलै? बैसाख के। गलती से सावन न मार दी है। चला आगे बढ़ा और अंतिम सवाल एक जवाब दहा तो एकदम फटाफट दहा तो बिना सोचले दहा तो, अच्छा नहीं सोच लेना हो और तनी पढ़ के समझ भी लेना हो, बिना सोचले जवाब ना दिए नहीं तो गड़बड़ हो तो है ना। हम तो मजाक में बोल दो ही। हाँ 30 के सवाल के जवाब दहा तो ई कहानी में शिक्षा कर महत्व लेखक केकरा समझावो है? तो देखा ई कहानी में शिक्षा कर महत्व लेखक केकरा समझावो है? तो जे भौजी के पति रोहथिन दादा ओकरा समझावो है ना। और समझावे के बाद ओकरा पूरा समझ में भी आ जाए है कि हाँ वो बोलो है कि हाँ आज जे तो विचार दिले ही ने से एक नंबर विचार दिले हैं और हमार आँख खोल दिले हैं और ओकरे में बोलो एक तनी भौजी के भी समझाए दी, हम तो पूरा समझ गेलियो जान गेलियो और भौजी के भी समझाए दी, वो समझ जीतो तो जरूरी रहते। तो तैसे भौजी उधर से निकलो हथिन और बोलो हथिन कि ना आदमी के पढ़ल लिखल होना चाहिए, पढ़े लिखल के बाद दूसर होवो है। और उतने समय भौजी के आँख डबडबाई जा है और ओकरो समझ में आ जाए है कि पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है। तो ये कहानी से यह सीख मिलो है कि देखा 10-12 बच्चा पैदा कर लेबा ठीक होन, लेकिन ओकरा पढ़ाई लिखाई करावे होन, बढ़िया परिवेश दिए होन, है ना, अच्छा माहौल दिए होन, तब ने। तो ये कहानी से हमन के यह सीखे मिलो है कि शिक्षा अमृत है ना, उसका पान करना चाहिए, नहीं तो बेकार है जीवन। चला तो अगर एक प्रश्न तोहन के बढ़िया लगलोन और तोहन के लिए अगर मददगार होतोन तो तनी एकरा ध्यान रखिए और शेयर लाइक कर दिया अपन दोस्त सबके, है ना। तो चला और सब्सक्राइब भी कर दिया। तो चला फिर नेक्स्ट वीडियो में मिलबोन तोहन से। चला बहुत बहुत धन्यवाद और फिर से जोहार करो यन सभे झारखंडी लोगन के। चला फिर मिलबोन।